जय जोहार। जय जोहार। संगवारी हो, बोलो। संगवारी। कैसे हो? जय जोहार। कैसे हो आप सब? संगवारी हो, देखा दे मोर इंडक्शन ताव हो गे रहिसे बहुत ज्यादा गरम, तो फिर बंद कर दे रहे। एकर पूरा तैयारी हो गे हे। देखा दे आलू के चोखा, मतलब एला नॉर्मल काला का नहीं, एकदम क्रिस्पी। ए दे मा हो बनत हे, ए दे पूरा मोर किचन आज पूरा अस्त व्यस्त हो गे, पूरा देखा तो घर के का हाल हे। अभी ऑलरेडी 12 बज चुके हे, मोर खाना पीना कोई अता पता नहीं कै बजे बनाहूँ। देख के करना बहुत, तेल हे एती मत जाए, ऐसे थोड़ा साइड में। मॉर्निंग, इधर देखो, जय जोहार। जय जोहार। संगवारी हो, बोलो। संगवारी। कैसे हो? जय जोहार। कैसे हो आप सब? नहीं, नहीं। नहीं, नहीं, नहीं। क्या देख रहा है मेरा बेटा, बता दो तो। टीवी देख रहा है। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के मोर नया ब्लॉग में। आज काफ़ी इंटरेस्टिंग ब्लॉग होने वाला है, आप मन पूरा ब्लॉग में बने रहो, आप मन ला बहुत मजा आही। और ठंडी बहुत करत संगवारी हो, अभी 10 बजने वाला है, फिर भी बहुत ज़्यादा ठंडी करत हे। और आज चिल्ड्रंस डे है, आप मन ला सब झन ला चिल्ड्रंस डे के बहुत बहुत बधाई। मतलब जे बच्चा होही तिहू मन ला बधाई, जे अपन आप ला बच्चा मानत होही तिहू मन ला बधाई। हम तो अपन आप ला अभी भी बच्चा मानथन, अउ अपन स्कूल के दिन ला याद कर करके अभी भी खुश हो जाथन। अउ मोर नोनी हा अउ मोर जेठ के बेटा दोनों कोई ले हेवय, त अभी ओकर फुल तैयारी चलत हे। देखा हे दे, एमन आलू सालू छीलत हेवय। अउ एती एमन चना बेचबो कहि कतना सारा चना भिगोए हे, अउ कटलेट बनाना हे। एती कटलेट के भी तैयारी होत हेवय, त आप मन ब्लॉग में बने रहा, पूरा ब्लॉग ला देखा, आप मन ला बहुत मजा आही। संगवारी हो, देखा मैं का करत हूँ, कटलेट बनात हूँ। नोनी मन प्याज ला छीलत हे, तेकर इहाँ तक पूरा झार आत हे, ये डाइनिंग टेबल में छीलत हे त। अब मैं बहुत सारा कटलेट बनात हूँ नोनी मन बर। एमन ना, मतलब, 600-600, 700-700 मिलाए हेवय दोनों कोई, त मतलब 1400-1500। अउ मोला बनाए बर कहा दे हेवय। अब नोनी ह बनाथे अउ बोदा ह, त एदे मैं बनाए लागत हूँ, उनके हेल्प करत हूँ। देखा, बहुत सारे आलू ला एकदम मस्त मैश करत हूँ। अगले साल मैं नोनी के स्कूल बर कटलेट बनाए रहे हूँ ना, तो पूरा निकल गे रहिसे, मतलब बाँचे ही नहीं रहिसे, तो नोनी ए साल भी कटलेट बनाबे अइसे कहत हे। एला मैश करना, एक तो ठंडी में। देखा संगवारी हो, चोखा बनत हेवय, मतलब कटलेट के बैटर। नोनी, प्याज लाना जल्दी। दिखा दे। हाँ, के बारी का पीसे नहीं तो करा, अच्छा पीसे नहीं। हाँ, ए, अच्छा से होही कि नहीं होही, देख नहीं दे, हम अच्छा से ऐसे मिक्स होके, अउ चॉप करना वाला। एते मारो दाई के तो। हालत खराब हो गे प्याज काटत काटत एमन के। दुरिहा में मोर आँख म आंसू आ जाते सब। पम्मी, थोड़ा अउ वो चॉप चॉप काट है। ओकरो आँख से आंसू निकल। प्याज ओकर काटत संगवारी, आँख में एकर आंसू आत हे। अरे आ ना यार, तहूँ नमक कम हे। ये प्रोफेशनल चॉपर है। मोर ले कोई नहीं है। संगवारी हो, देखा दे मोर इंडक्शन ताव हो गे रहिसे बहुत ज्यादा गरम, तो फिर बंद कर दे रहे। एकर पूरा तैयारी हो गे हे। देखा दे आलू के चोखा, मतलब एला नॉर्मल काला का नहीं खान संगवारी हो ला हमन। ये आलू के चोखा है, एला मतलब अच्छा से बनाए हो, तड़का वड़का मार के, प्याज, मिर्ची, धनिया और जीरा, अंजवाइन, सबके भुना मसाला, सब चीज़, गरम मसाला वगैरह डाले हंव एमा। अउ ए हरे ब्रेड, जेला मिक्सी में पूरा ग्राइंड कर दे हरे। ए हरे सेव, अउ ए हरे मैदा। अब एकर कोटिंग करके चला हमन बनाबो। आप मन ब्लॉग में बने रहा। अउ ओती ले आवाज आत होही, देखा ओदे स्कूल कती के टेंट वेंट लग गे, तैयारी चलत हे। एकर ना, लेकिन हमन के घर हे ना संगवारी हो, भारी मजा आथे। मतलब ना, स्कूल टाइम के ना दिन भर, मतलब कुछ भी फंक्शन होथे ना, तो अपन याद दिलात रहिथे कि हाँ रे, हमन स्कूल टाइम में रहेन, त ऐसे ऐसे करत रहेन कहिके। अउ लइका मन हेवा त अच्छा लगथे करा। एकदम प्रोफेशनल टाइप काटबे बोदा। प्रोफेशनल टाइप काटिया जी है। बेचारा बोदा कभू मिर्चा नहीं काटे, तेला मिर्चा कटवात हंव। अगर कोई कही ना है। पैसा। बता ले रहे। क्या? कॉटलेट, कॉटलेट चाहिए। हेलो, संगवारी। पैसा दो, पैसा, पैसा। ए ना, ना। पैसा देबे तभी मिले। संगवारी हो, देखा है तो मोर कटलेट बनाथे आज। अउ मोर दोनों हाथ गंदा है तो मैं ब्लॉगिंग नहीं कर पाता हूँ। ये देखा है दे, अब मोला बैक कैमरा से दिखात हूँ। एकदम क्रिस्पी। ये दे मा हो बनत हे। ये दे पूरा मोर किचन आज पूरा अस्त व्यस्त हो गए। पूरा देखा तो घर के का हाल है। अभी ऑलरेडी 12 बज चुके हैं, मोर खाना पीना कोई अता पता नहीं कै बजे बनाहूँ। कै बजे खाना? आज बोदा, आज तुहरे स्कूल में खाए जाबो भाई गे। 500 देवल बात। चलो बंद कर दे, रहेगा ना। ये देखा, ये दे। हाँ, हाँ, ये दे गुपचुप नीचे में। देख के करना बोदा, तेल है, एती मत जाए। ऐसे थोड़ा साइड में रख तो रहे। ये नहीं डाले जलजीरा ला। नहीं, अभी खट्टा हो चुके हो। हल्का छीट दे और ये नमक, ठीक है। रुक ना, ओकर पानी में दे। चलाओ, वो करो। नहीं। ये बताओ। रखा ना, ओमा रख दो। खा डाले, नहीं को पावर। संगवारी हो, 2:30 बज गए हे और सुबह ले काम करत करत मोर खड़े खड़े कर फ्राई करत करत मोर हालत बैंड हो गए हवय। बेचारी मोर बेटी ह देखा है, सब चीज साफ वाफ करे लागत हवय, पम्मी मैं करके करत हवन। और अभी मोर खाना भी नहीं बजे, 2:30 बज गया, मैं नहाए भी नहीं हूँ। ए दे लास्ट बचे रहिसे कटलेट अभी ले गए हे ओमन, और थोड़ा बहुत बचे रहिसे तेला अउ बनात हवन, कुछ टाइम आके लेके जाही। और हमन साफ सफाई करत हन, ओकर बाद मैं खाना बनाहा, अभी नहाए भी नहीं हन। बहुत भूख लागत मोर, सुबह से इतनी जा रोटी बस खाए हूँ मैं। तो आप मन ब्लॉग में बने रहो। अरे हो, मैं बहुत अच्छा से बनाहा कहत रहे ब्लॉग ला जाना, लेकिन ना ये बच्चा मन कुछ जानबे नहीं करा, पूरा सब चीज ला मोइच ला बनाए लागत रहिस। मोर दोनों हाथ एकदम गंदा रहिसे और सब कोई काम में भिड़े रहिसे, बहुत सारा कुछ कुछ बनात रहिसे, गुपचुप बनाए हे, जरई चना बनाए हे, कटलेट बनाए हे और जाम रोल, मतलब अब बहुत बहुत क्वांटिटी में बनाए हे जाना, त ना मतलब कोई कैमरा ही पकड़े ही नहीं रहिसे, त मैं जैसे अलवा जलवा है तसने बनाए हूँ। और अभी देखा है तो पूरा इमली के पानी भी, प्याज व्याज, मिर्ची, टमाटर सब बचे हे। अब मैं टमाटर के चटनी बना देता हूँ, चावल बना देता हूँ, जल्दी वही है बनही। तो आप मन ब्लॉग में बने रहो। थक गया एकदम, पूरा हबरासिन लागत है मोला आज तो। संगवारी हो, 4 बजने वाला है अभी, और मैं जल्दी जल्दी खाना पीना बनाए हूँ, नहाए हूँ। मोर बेटा ला बहुत ज़्यादा भूख लगत है, ओकरे बाद हमन जल्दी जल्दी नहा के खाना पीना खात हवन। संगवारी हो, अब मैं खाना पीना भी खा डाले हूँ। अब मैं दुकान जहाँ, आनू के पापा आही, ओकर बाद नहाही। ऑलरेडी 4, 4:30 बज गए हेवय। तो चला भैया, आज के ब्लॉग ला यहीं खत्म करबो। अगर मैं, हाँ, मोर जेठानी मन जाही अब स्कूल इच करे, त अगर जाही त मैं भी ओमन के साथ जाहूँ। अगर स्कूल कुछ खाए पिए तब बिल्कुल ब्लॉग बनाहूँ। तो आज के ब्लॉग ला यहीं खत्म किया जाए, तो मिलता है नेक्स्ट ब्लॉग में। तो नया हो तो मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब, वीडियो ला लाइक करे झन भुला। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।